लड़े छो पिताजी? बेटा, ये हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे बाबू, तोरा ए बात से कोई लेना देना नहीं छे बेटा। तू जा जा। पिताजी हमरा बताबियो जल्दी से किया लड़े छियै? बेटा, तो भी बच्चा छो बाबू, जा संसार के बाल बच्चा के संग में खेली हो बेटा। बतबो ने, हमें चल जेबै खेले ले। बेटा, तू नहीं मानबो की? हे रे, अपना द्वार पर जे गुरु महाराज अले बेटा, मधुमांस के भोजन मांगलके बाबू। हे रे, सुजागंज बाजार गेलिए, कलमा दुकान तोड़ के चल गेले। लाश के पास ले लाश उठ के भूत बन गेले बेटा। गाय के पास गेलिए, गाय उठ के घूमे लागले। हे रे, तोरा माय के कहलियो, हे हरनिया, हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो। किया कु बोली बोले छो पिताजी? बेटा, नहीं तो अपना दरवाजा से गुरु महाराज भूखल चल जेते बेटा। टाइम बहुत भय रहले बाबू। गुरु महाराज इंतजार करे हेते कि भोजन कखनी करे वो हरिदास। जा बेटा, तू खेला गे बाबू। ठीके छे पिताजी, जाइ छियो। ठीक छे, जल्दी जा। स्वामी। हाँ हरिनिया। बाबा गोसा रहल छे स्वामीनाथ। हरिनिया, बाबा तो जरूर गोसा है ये हरिनिया, कारण कि बाबा हे हे स्वामी। हाँ हरिनिया। जे करबो जल्दी करो स्वामी। हरिनिया, बात वह हेतै कि हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दियो। हरिनिया, ई की क्या रहला बेटा, से देख लो। पता नहीं कौन भगवान एकरे कपार पर चढ़ल है, मरे के लिए तैयार छे हरिनिया। हे हे हरिनिया, ऐ संसार में लागे है हरिनिया कि भगवान बहुत बहुत बड़ा जचना है हरिदास के जांचिए कि जाचना बेटा। जाचै ए! गुरुजी। बेटा। हरिनिया। बेटा रे। हरिनिया, कान्हो नहीं हरिनिया। ए रे करा रे बेटा, बेटा कहाँ पई? ए रे करा रे बेटा, बेटा कहाँ पई? कहे छे हरिणिया कि तू काने की काम नहीं करो हरिणिया। गुरु महाराज आवाज अगर काना भी के सुन लेते तो गुस्सा भाग के दरवाजा से चल जेते हरिणिया। तू बात के नहीं मान रहल छे, तोरा बार बार समझा रहल छे, तू बात के किया न माने छो हरिणिया? ए हो धर्मराज बाबा हो, पोस पाल ललिया भगवान आए छीन लेलहो। हे ओ विधाता, धर्मराज बाबा हो, कथी लदलहो चला दुकाला ललहो। हरिणिया जगत जननी कोन जनम के चुकराई गे, भगवान हो, हाय गोदी सची ललो। You're listening to Thakur ji हरिणिया, तू अगर काने जो हो तो गुरु महाराज दरवाजा से चल देते हरिणिया। सामी है। हाँ हरिणिया, 9 महीना गर्भ में राखलियै, दसमा मास जन्म दिली। स्वामी केना माय के सामना में बेटा के तू बध करबो? हरिणिया, ऐ संसार में बहुत बहुत बड़ा विपत्ति पड़ी है हरिणिया। चाहे बेटा हो, धर्म के लिए कोई भी है, हरिदास बध करे के लिए तैयार छे हरिणिया। तू कान हो नहीं हरिणिया? ठीक है स्वामी, जे करबो गल। हरिणिया, हरिदास सत कैला छे गुरु महाराज से कि हे गुरु महाराज, अपने का मधु मांस के भोजन करेबे तो हरिणिया अवश्य हरिदास गुरु महाराज के मधु मांस के भोजन करते। हरिणिया, भगवान हो, पत्थर के छाती बनात। हरिणिया, ठीक है स्वामी, जे करबो गल। हरिणिया, अहाँ हमरा आँख के पट्टी बांध दियो, लेकिन बध करे के लिए अपने रोवे नहीं। हे हे हरिणिया, अगर बध के समय में तू काने लागबो तो हरिणिया बड़ा जुल्म भए जेते। आइ लेल तू छाती के पत्थर के समान बना लियो हरिणिया। जल्दी जे करबो। एक तोरे ते देवी के सुमैरा का मारा के कहिला मारे करी आई गई बेटा बाधा गे। आ एक तोहरे देवी के सुमर के जगदम्बा करब के बेटा के आहा लगे। हे गई बाला पूजा तोरो कइलियौ। जगदम्बा के कइलियौ गई पटना पूरा गे। एक बार पूजा के गेलियो एक बार पूजा के गेलियो देवी गेलियो ने पटना नागा नागा। हे गईये कत गेना जरिया। हे गईये कत गेना जरिया। मैया के राखी है गई हरिया, तेरा गे ऊपर। हरिणिया बेटा के बाध कर दलिए हरिणिया, जल्दी सिरा जाके मधुमांस बना दो। हरिणिया आप तू काने धाने के बात करे छो हो, बड़ी जुलुम के बात छे हरिणिया। भगवान जल्दी से जाके मधुमांस तैयारी कर दो हरिणिया, ताकि गुरु महाराज भोजन करके विधाता विधाता बड़ा जतन से पोसलियै गे। आ भगवान छीन लेलकै गे। हरिणिया फिर तू वह काम करे जो जे काम तोरा मना कर रहल है वह काम कर रहलो तू। सामिया तू बात के मान ना हरिणिया, तू बात के न माने छे हो। केना बेटा के मांस बनैबै। हरिणिया अगर गुरु महाराज ये बात जान जेते तो अपना दरवाजा से चल जेते हरिणिया। हरिदास के साथ चल देते हरिणिया। बेटा भी संसार से चल देते, हरिदास के सत्य भी चल देते हरिणिया। अगर गुरु महाराज भूखल चल गए तो आह देवी। जल्दी करो हरिणिया। सरवर ले जा। आय बेटा खेला लो। हरिणिया जल्दी करो हरिणिया। ई रोने धोने से कोई बात नहीं है बने वाला हरिणिया। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आब लगे छा गुरु महाराज के जीवन नहीं बचता। सरकार अपने सत्य से सरकार इतना करूर न हो गयो हुजूर। बहुत जल्दी अपने के भोजन करा देवे परमात्मा। भोजन के सामग्री अपने के तैयार भा रहले गुरुदेव। हे हो जल्दी से हो। बाबा। हाँ। अपने के भोजन बहुत जल्दी करा देवे गुरुदेव। अपने गोसा न होइए गुरुदेव। गुरु बाबा हे हो हरि सेवक। हाँ महाराज। अब हमर प्राण नहीं बचता तोरा द्वार पर। महाराज अपने ही तू बचत नहीं बहुत विलंब कर रहल छा भोजन में। सरकार हरिदास के दरवाजा पर अपने ही वचन नहीं निकालियो गुरुदेव। बहुत कमे समय में अपने के भोजन करा देवे महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी करो, बहुत विलंब भए रहल छै। ठीक छे महाराज, तब तक अपने आराम करियो बाबा, तुरंत भोजन बन जते। ऐ पस हटाब कहे वो न दहक खाली जगह में। जल्दी करो हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने के बहुत जल्दी भोजन करा देवे। ठीक छै, हम आराम कर रहल छी। हे हो भोजना का रईबान गुरुजी आरिया हो तू वरिया पकारी हो, आरिया हो तू वरिया पकारी हो, करनी हो गुरुजी के करो नहीं जचबे तुकारी हो। ऐसे बात। हाँ महाराज। ठीक है, जल्दी करो, आधा घंटा में। ठीक छे प्रभु, बहुत जल्दी अपने के भोजन तैयार भए जेतै गुरुदेव। हाँ, जल्दी करो, आधा तब घंटा। तक के हरिदास के टूटले मरिया में राम करियो बाबा। खाला कहीं न दूलरी।